तेलंगानार राजधानी हैदराबाद रे गत सोमवार ट्रेन दुर्घटना घटिथिला। दुईटी ट्रेन मुहांमुही धक्का हेबा फଳରେ जनकर मृत्यु घटिथिबा बेले 20 रु अधिक यात्री आहत होइथिले। हैदराबादर काचीगुड़ा स्टेशन रे एही ट्रेन दुर्घटनार लाइव दृश्य एबे सामनाको आसिछि। स्टेशन निकटरे लागिथिबा एक सीसीटीवी कैमेरा रे दुर्घटना समयर दृश्य कैद होइछि। दुईटी जाक ट्रेन परस्पर विपरीत दिगरु आसुथुवा बेले स्टेशन निकटरे मुहांमुही धक्का हेउथुवा देखिबाकु मिलिछि। दुर्घटना परे गोटे ट्रेन बगी गुड़िक उपरकू उठी जाई लाइनच्युत होइथुवा देखा दिछि। तेबे ट्रेन दुईटीर बेग कम थिबारु बड़ दुर्घटना घटि नथिला। सब्सक्राइब करंतु संकेत टीवी यूट्यूब चैनल को एवं बेल आइकन को दबांतु ताजा न्यूज़ सबुठारु आगे देखिबा पई।